मेरा अभिषेक किया है, उसने मुझे भेजा है कि मैं दरिद्रों को सुसमाचार सुनाऊं, दुखियों को ढाढ़स बंधाऊं, बंदियों को छुटकारे का और कैदियों को मुक्ति का संदेश सुनाऊं। प्रभु के अनुग्रह का वर्ष और ईश्वर के प्रतिशोध का दिन घोषित करूं। विलाप करने वालों को सांत्वना दूं, राख के बदले उन्हें मुकुट पहनाऊं, शोकग्रस्तों के बदले आनंद का तेल प्रदान करूं और निराशा के बदले स्तुति की चादर ओढ़ाऊं। यह प्रभु की वाणी है। ईश्वर को धन्यवाद। दूसरा पाठ, इब्रानियों के नाम संत पौलुस का पत्र, अध्याय 5, 1 से 10 तक लिया गया है। और इदी ही मोनी कत्था हिके, ईश्वर ने मसीह को मेल्कीसेदेक की तरह महायाजक की उपाधि प्रदान की है। और ई पाठन उपयाजक एल्फ्रिस केरकेट्टा येसु समाज द्वारा नाम मेनोत। दूसरा पाठ, इब्रानियों के नाम संत पौलुस का पत्र, अध्याय 5, पद संख्याएं 1 से 10 तक। ईश्वर ने मसीह को मेल्कीसेदेक की तरह महायाजक की उपाधि प्रदान की। प्रत्येक महायाजक मनुष्यों में से चुना जाता है और ईश्वर संबंधी बातों में मनुष्यों का प्रतिनिधि नियुक्त किया जाता है कि वह भेंट और पापों के प्रायश्चित की बलि चढ़ाए। उन्होंने वह सहकर आज्ञा पालन सीख लिया। वह पूर्ण रूप से सिद्ध बनकर और ईश्वर से मेल्कीसेदेक की तरह महायाजक की उपाधि प्राप्त कर उन सब के लिए अनंत मुक्ति का स्रोत बन गए, जो उनकी आज्ञाओं का पालन करते हैं। यह प्रभु की वाणी है। पवित्र सुसमाचार संत मत्ती के अनुसार ओतारकी केरकी रई। और ई सुसमाचारन बरईपुर धर्म प्रांत ता उपयाजक अमृत एक्कस तरती गन पढ़तारओ कालो। लेकिन नाम दव लेखे मेनोत। प्रभु आप लोगों के साथ हो। और आपके साथ भी। संत मत्ती के अनुसार पवित्र सुसमाचार। प्रभु की जय। अध्याय 9, पद संख्याएं 34 से 38 तक। उस समय यीशु सभागृहों में शिक्षा देते, राज्य के सुसमाचार का प्रचार करते हुए हर तरह की बीमारी और दुर्बलता को दूर करते, सब नगरों और गांवों में घूमते रहते थे। लोगों को देखकर यीशु को उन पर तरस आया, क्योंकि वे बिना चरवाहे की भेड़ों की तरह थके मांदे पड़े हुए थे। उन्होंने अपने शिष्यों से कहा, फसल तो बहुत है, परंतु मजदूर थोड़े हैं। इसलिए फसल के स्वामी से विनती करो कि वह अपनी फसल काटने के लिए मजदूरों को भेजे। यह प्रभु का सुसमाचार है। इस्सा ही मुन्द नू एन तिंगकन कि इन्ना ता उल्ला नमा गे नेम्हा उल्ला हिके। नम्है ख़द्दर तीन झन इन्ना धर्मे नायक मनोर कालो। कभी कभी एन्ने लग्गी कि धर्मे नायक मन्ना उल्ला नू खाली एड़पा तर और तम्है बाहियर एकला खुश मन्ना रिझरनर। लेकिन असली में तेंगा बेद्दन कि जब भी धर्मे नायक मन्नर, गोट्टा कलिसिया रिझरी, गोट्टा कलिसिया आनंद ती निंद्री काली। और औंगे इन्ना ता उल्ला, नायक मन्ना उल्ला, अजब दव उल्ला, खुशी उल्ला, और धर्मेस ही धइन मन्ना ही उल्ला हिके। इन्ना नम्है ख़द्दर अन्ती धर्मे नायक मनोर कालोर, और नाम एन्ने दव मिस्सा डाड़े नू भाग होअदर, होअदर, नाम नम्है ख़न्न मुन्धारे नाम धर्म पुरोहित अभिषेक नायक मन्नन एरोत। और विशेष रूप ती इन्ना जब नाम इसन जुमका रअदत, नमा गे नम्है नेम्हा बाइबल ती, पवित्र बाइबल ती, अजब दव और पवित्र कत्था पढ़तारा केरा। एंगा एन्ने लग्गाली कि ई धर्मे कत्था दिम इन्ना नम्है पुना नायक मनोरिन धर्मेस ही संदेश चिओ और एन सोचदन कि आ संदेश नमा गे हूँ मना ओंगी। तगे अन्ती एन जमारिन नेवता चिअदन अक्कुन और ओंगोन नाम इन्ना ता जे धर्मे कत्था पढ़तारा केरा इया कटी कुन सोच विचार ननोत, मनेन गुनेत ननोत। इन्ना ता पहिला पाठ नबी ईसायास ही ग्रंथ ती पढ़तारा केरा। कटी बड़ा नबी ईसायास ही बारे नू तेंगा बेद्ददन कि नबी ईसायासिन धर्मेस चुंचका चस, धर्मेस मीहका चस। काहे कि धर्मेस गे एन्ने लग्गा लगिया कि आ ख़ने ता आलारिन डहरे एदा गे, आर ही जीवन ता उर्मी सुखे, दुखे, बिपैत, उर्मी बारी रआ गे, आरिन सांत्वना चिआ गे, दिलासा चिआ गे, आरिन एरा होजा गे, नबी ईसायासिन धर्मेस मीहका चस। और धर्मेस ही मीहकनन तंग्है गड्डी जिया ती नबी ईसायास बुझुरना ही कोशिश नंजस। और आस गे लग्गिया कि एन्ने बिना काम की का फालतू गे एंगन धर्मेस मल मीहकादस, मल चुंचकादस, लेकिन तंग्है नलख नना गे आस एंगन चुंचकादस। औंगेम, औंगेम इन्ना ता पहिला पाठ ता पहिला कत्था दिम बाली। धर्मेस ही आत्मा एंग्है मइय्याँ रई। आसिम एंगन चुंचकादस, आसिम एंगन अभिषेक नंजकादस, तेकर आस नबी ईसायास तेंगदस कि एन्देर एन्देर नलख एंगा गे नन्ना रई। एन सोचदन कि नीम ओर्मर मेंजकर धर्मेस ही ई कत्थन नबी ईसायास ही ग्रंथ। एन्दा दव दव और नेम्हा नलख नना गे नबी ईसायासिन धर्मेस चुंचका चस और आसिन मीहका चस। एंगा एन्ने लग्गाली और नमा गे ओर्मारिन एन्ने लग्गाली कि एकासे कि नबी ईसायासिन धर्मेस मीहका चस, चुंचका चस और ओन किसिम ती आसिन अभिषेक नंजका चस, तंग्है आत्मा ती बिल्कुल निंदका चिचका रहचस, अन्ने मन ती नम्है तीनों भाइयोरिन धर्मेस मीहकादस। एन्दा दव, एन्दा महमा, एन्दा खुशी और एन्दा आनंद ही कत्था हिके। और अन्ती दुलारे अयंग बंग भाई बहिन ख़द्दारो, नम्है तीनों उपयाजक जे कि थोड़े दिन नू अक्कुन नायक मनोर कालोर, नबी ईसायास लेखे एका नलख नना आस नना गे आसिन मेख़तर की किरकिचा आ नलख नन दिम ईर तम्है जीवन ता अंतिम समय गूटी ननोर। औंगे एन ई तीनों झरिन एन बरजा बेद्दन कि नीम नबी ईसायास ही कत्थन उर्मी उल्ला निम्है जिया नू उइके। उर्मी उल्ला निम्है जिया नू उइके, मनन चिंतन ननके, मनेन गुनेन ननके कि निमन एन्देर गे धर्मेस मीहकादस। अजब कोहाँ कोहाँ नलख, एका नलख ननकी, एका नलख ननकी नबी ईसायास नंजस, आ नलख नन दिम निमन नना गे आस मीहकादस। ई कत्थन नबी ईसायास ही कत्था, जे निम्है अभिषेक नायक मन्ना उल्ला नू पढ़तर की किरकिरी, निमा गही जिया नू स्वर्ण अक्षर में लिखा जाना चाहिए। अमके मोधरा, अमके मोधरा कभी, जब जब ई कत्थन नीम याद ननोर, निमन एन्देर मतलब ती पुरोहित कमतार की किरकिरी आद निमन तेंगो और निमन हमेशा दव डहरे नू एदो। इन्ना ता दूसरा पाठ नमा गे इब्रानिर ही नामे संत पौलुस ही लिखचका चिट्ठी ती कत्थन नमन तेंगता रई। और इया संत पौलुस धर्मे नायकर ही बारे नू तेंगादस। अजब दव तेंगादस, आस आर ही महबा एन्देर हिके, असन फिर से आ मकसद, मतलब और उद्देश्य नन संत पौलुस तेंगा बेद्ददस। सबसे पहले कि संत पौलुस तेंगदस कि यीशु ख्रिस्तस ही ई ख़ेख़ेल राजी नू बरना ती ढेर इन्ना एन सुसमाचार नू कटी बड़ा कत्था बअम बेद्दन। संत मत्तीस ही लिखचका सुसमाचार ती नमा गे छोटे बड़ा कत्था तेंगतारा केरा, लेकिन अजब दव कत्था तेंगतारा केरा। और ई कत्थन खुदे नम्है उर्बा जीसुस तंग्है बई ती बाचस। जीसुस तंग्है जब ई ख़ेख़ेल राजी नू रहचस, भनिया बग्गे आलर आले आस दे बरआ लगियर, झुंड मना लगियर, आसी कत्थन मेना गे। अबड़ा झुंड नन आलारिन एरा एरा, आगे तंग्है जिया नू आस सोचआ लगियस, जीसु ख्रिस्तस सोचआ लगियस, एन्ने बग्गे आलर